केंद्र ने जम्मू कश्मीर थमां हटाया राष्ट्रपति शासन। केंद्र शासित प्रदेश च नमीं सरकार बनाने लेई बत्त होई पद्धरी। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर दे विद्यार्थियें कन्नै कीती मुलाकात। नमियें तकनीकें ते स्टार्टअप च भविक्ख सुआरने दी दित्ती सलाह। 5G दे शुरू होई जाने कन्नै भारती अर्थव्यवस्था च 240 ब'रे तोड़ी 450 मिलियन अमरीकी डालर औने दी मेद, आखेआ केंद्री संचार मंत्री होरें। ते त्र'ऊं दिनें दी अंतर्राष्ट्री कला नुमाइश कला केंद्र जम्मू च जारी, देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां कलाकार लै करदे न हिस्सा। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। केंद्र ने जम्मू कश्मीर थमां कल रातीं चिरें राष्ट्रपति शासन हटाने दा फैसला कीता, जेह्दे कन्नै केंद्र शासित प्रदेश च नमीं सरकार बनाए जाने दी बत्त पद्धरी होई गेई ऐ। केंद्री सरकार ने इस सरबंधा च कल रातीं अधिसूचना जारी करी दित्ती। एह्दे कन्नै गै जम्मू कश्मीर च नमीं सरकार बनाने दी कवायद होर तेज होने दी मेद होई गेई ऐ। नेशनल कांफ्रेंस दे उप प्रधान उमर अब्दुल्ला होरें जम्मू कश्मीर च नमीं सरकार बनाने दा दावा पेश कीते दा ऐ ते उ'नें इस सरबंधै च पार्टी ते होर दूए समर्थक विधायकें दे नाएं दी सूची उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गी अग्गें गै सौंपी दित्ती दी ऐ। नेशनल कांफ्रेंस कांग्रेस गठबंधन ने जम्मू कश्मीर च होए दे विधानसभा चुनाएं च बहुमत हासल कीता ऐ। उ'आं नेशनल कांफ्रेंस ने चुनाएं दे नतीजे मगरा जित्त हासल करने आह्ले किश आजाद विधायकें दा समर्थन हासल होने दी बी दावा कीता ऐ। एह् दूई बारी होग जे उमर अब्दुल्ला होर मुक्खमंत्री दे तौर पर जम्मू कश्मीर च कम्मकाज सांभङन, जिसलै कि धारा 370 ते 35A दे 2019 च रद्द होई जाने मगरा प्रदेश दे ओह् पैह्ले मुक्खमंत्री बनङन। 2019 च इ'नें धाराएं दे रद्द होई जाने मगरा पैह्ली आह्ली जम्मू कश्मीर रियासत गी जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेश बनाई दित्ता गेआ। जा रही है कि अगर ये सारा जल्दी हो जाता है तो वेंसडे को हम ओथ सेरेमनी यहाँ कर लेंगे। भाजपा ने जम्मू कश्मीर दी भाजपा विधायक दल दी बैठक च अपना नेता चुनने आस्तै केंद्री मंत्री प्रहलाद जोशी ते पार्टी दे राष्ट्री महासचिव तरुण चुघ होरें गी केंद्री निगरान नियुक्त कीता ऐ। पार्टी ने हरियाणा विधायक दल दी बैठक च नेता चुने जाने लेई केंद्री गृह मंत्री अमित शाह ते मध्य प्रदेश दे मुक्खमंत्री मोहन यादव होरें गी केंद्री निगरान नियुक्त कीता ऐ। 16 तारीख को सभी हमारे लेजिस्लेटिव मेंबर्स, उनके साथ मीटिंग होगा। मीटिंग के बाद सारा शपथ ग्रहण का 17 तारीख को कार्यक्रम होगा। आज कामाख्या माँ के चरणों में मुझे आने का, शीश नवाने का अवसर मिला है और मैं पुनः हरियाणा वासियों को इतना बड़ा मैंडेट जो दिया है, आदरणीय मोदी जी के नेतृत्व में जो विश्वास व्यक्त लोगों ने किया है, मैं उसकी बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देता हूँ। विज्ञान ते टेक्नोलॉजी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर दे विद्यार्थियें कन्नै गल्लबात कीती। जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां कोई 70 विद्यार्थी सरकार दे भारत दर्शन कार्यक्रम दे तैह्त देश दे बक्ख-बक्ख हिस्सें दी सैर पर न। इं'दे शा अद्धे शा मते विद्यार्थी उ'नें परिवारें शा न जि'नेंगी आतंकवाद कारण अपनी जान मुआनी पेई ऐ। इस मुलाकात दौरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें इ'नें विद्यार्थियें दा हौसला बधाया ते कन्नै गै सलाह दित्ती जे ओह् नमियें तकनीकें ते स्टार्टअप दे बारे च जानकारी हासल करदे होई इस बक्खी अपना भविक्ख संवारने बारै ध्यान देन। एह्दे अलावा उ'नें विद्यार्थियें गी आखेआ जे समाज दे विकास ते भलाई बेह्तरी लेई बी अपनी भूमिका खरी चाल्ली नभांदे रौह्न। मंत्री होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जनेहियां केईं स्कीमां सरकार आसेआ चलाई जा'रदियां न, जिं'दे कन्नै ओह् रिवायती हुनर बारै बी जानकारी हासल करी सकदे न। जम्मू कश्मीर च सरकार ने नमें डिवीजनल कमिशनरें ते सारे 20 डिप्टी कमिशनरें गी आखेआ ऐ जे ओह् अपने-अपने इख्तियार आह्ले इलाके च मंदरें दी जमीन दी नशानदेही गी यकीनी बनान ते जेकर मंदरें दी जमीन उप्पर कुसै चाल्ली दे नजैज कब्जे कीते गेदे न तां उ'नेंगी फौरन हटाया जा। इस हुकम च आखेआ गेआ ऐ जे जम्मू कश्मीर दे सभनें मंदरें, टकोह्दा करियै ऐतिहासिक म्हत्तव आह्ले मंदरें दी सारी जानकारी किट्ठी करियै संस्कृति मैह्कमे दी वैबसाइट उप्पर सभनें दी जानकारी लेई पाई जा। जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव होरें जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे हुकम मताबक हाल च गै इक टकोह्दी बैठक लाइयै मंदरें दे रक्ख-रखाऽ ते इंदी परानी शान ब्हाल करने लेई सारे जरूरी उपाऽ करने लेई आखेआ। केंद्री संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें अज्ज आखेआ ऐ जे भारत ने सभनें राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें च 5G दूरसंचार सेवा शुरू करी दित्ती ऐ। उ'नें आखेआ जे छड़े 22 म्हीनें च गै 80% आबादी गी एह् सुविधा उपलब्ध करोआई दित्ती गेई ऐ। नमीं दिल्ली च पंजमें वैश्विक मानक परिसंवाद गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ ऐ जे 5G सेवा दे शुरू होने कन्नै 2040 ब'रे तोड़ी भारती अर्थव्यवस्था च 450 मिलियन अमरीकी डालर दा निवेश होने दी मेद ऐ। इस मौके पर मंत्री होरें आखेआ जे एह् परिसंवाद वैश्विक सतह उप्पर गल्लबात दा इक मंच उपलब्ध करोआंदा ऐ, जेह्दे कन्नै नमियें तकनीकें गी कुल संसारी सतह उप्पर शुरू करने आस्तै मदद थ्होंदी ऐ। उ'नें आखेआ जे तकनीक दे खेतर च जेह्ड़ा बड्डे पैमाने पर बदलाऽ आवा करदा ऐ ते नवाचार आह्ली बक्खी दुनिया बधा करदी ऐ, इसी दिखदे होई नियामक ते मानक साबत करना होर बी जरूरी होई जंदा ऐ। केंद्री सेह्त मंत्री जगत प्रकाश नड्डा होरें आखेआ जे वैश्विक सतह उप्पर सभनें गी सेह्त सुविधा उपलब्ध करोआंदे होई अंतर्राश्ट्री सतह पर सद्भाव बनाई रक्खने दी भावना कन्नै भारत इस बक्खी कम्म करा'रदा ऐ। नमीं दिल्ली च ड्रग रेगुलेटरी प्राधिकरण दी 19मीं अंतर्राश्ट्री कांफ्रेंस दा उद्घाटन करदे होई श्री नड्डा होरें आखेआ जे भारत इस कांफ्रेंस च सिर्फ सदस्य दे तौर पर गै शामल नेईं होआ करदा, पर ओह् इक मजबूत ते लचीला संसार बनाने लेई हिस्सेदार ऐ। उ'नें आखेआ जे सभनें तोड़ी यकीनी तौर पर दवाइयां, सेह्त उत्पाद पजाने लेई इक स्मार्ट नियामक दे विशे कन्नै लोआया गेदा एह् इक बारी परतियै दसदा ऐ जे भारत कुसै बी चाल्ली दे बन्ने दी परवाह करदे होई सभनें तोड़ी स्थायी सेह्त सुविधा पजाने दे बुनियादी यकीन दे ध्येइये कन्नै कम्म करा'रदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज नमीं दिल्ली च ई-माइग्रेट V 2.0 web portal ते मोबाइल ऐप दा उद्घाटन कीता। ई-माइग्रेट पोर्टल दे 2,81,000 पंजीकृत विदेशी कर्मचारी न। एह् भारत दे विस्थापितें लेई सुरक्षित कनूनी गतिशीलता चैनल गी बढ़ावा दिंदा ऐ। अपने संबोधन च डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे ई-माइग्रेट V 2.0 portal दे शुरू होने कन्नै भारती लेई आना-जाना सुरक्षित ते पारदर्शी तरीके कन्नै संभव होग। एह् भारत सरकार दी विस्थापित भारतियें लेई इक होर कोशश दा प्रतीक ऐ। उ'नें आखेआ जे इस पोर्टल दा परतियै त्यार कीता गेदा वर्जन विदेशें च भारती कम्मगारें दे हक्क ते सम्मान दी रक्षा बारै सरकार दी वचनबद्धता गी दसदा ऐ। उपभोक्ता मामले दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे पिछले 10 ब'रें दौरान भारती मानक ब्यूरो आसेआ तकरीबन 732 उत्पादें दा म्यार बनाई रक्खने लेई 150 शा मते गुणवत्ता नियंत्रण हुकम जारी कीते न। नमीं दिल्ली च विश्व मानक दिवस दे मौके पर इक कार्यक्रम च बोलदे होई मंत्री होरें आखेआ जे राश्ट्री मानक लागू करना सरकार आसेआ पैह्ल देइयै कीते जाने आह्ले कम्में च शामल ऐ। मंत्री होरें आखेआ जे एह् प्रधानमंत्री हुंदा नजरिया ऐ जे भारत दे अंदर ते बाह्रले मुल्ख च बी भारत दी पंछान बेहतरीन किस्म दे भारती उत्पादें दे तौर पर बनै ते एह्दे लेई भारती मानकें गी बी अंतर्राश्ट्री म्यार दे मताबक अत्त जरूरी ऐ। अंतर्राश्ट्री कला नुमायश, जेह्दा विशे वैली सिटी ऐ, कला केंद्र जम्मू च चला'रदी ऐ। इस प्रदर्शनी च भारत दी सारी रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें थमां 90 कलाकारें दियां 150 कलाकृतियें गी दस्सेआ गेदा ऐ। इस नुमायश दा खास आकर्षण 10 देशें Egypt, Venezuela, Argentina, Peru, Indonesia, Bangladesh, Taiwan, Nepal ते पोलैंड दे कलाकारें दे कम्म गी शामल कीता गेदा ऐ। प्रिंसिपल सैक्रेटरी संस्कृति ते स्कूली शिक्षा सुरेश कुमार होरें कल इस त्र'ऊं दिनें दी प्रदर्शनी दा उद्घाटन कीता। अपने संबोधन च श्री गुप्ता होरें जोर पाया जे एह् नमैश सिर्फ इक कार्यक्रम गै नेईं ऐ, सगुआं एह् इक मंच ऐ जित्थै मुकामी ते 40 विजुअल आर्ट माहिर इक दूए कन्नै मलाटी करङन। मुकामी युवाएं दा उत्साह बधाने लेई समूलचे जम्मू कश्मीर दे विद्यार्थी एह्दे च शामल होई सकदे न। गुप्ता होरें आखेआ जे कला केंद्र गी कलाकारें लेई इक हब दे तौर पर विकसित कीता जाग ते उंदे योगदान गी नमैश च दस्सेआ जाग। समूलचे मुल्खा थमां कोई 50 कलाकार इस प्रोग्राम च हिस्सा लै करदे न। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी होर भारत ते जापान बश्कार रक्षा सैह्योग दे बढ़ावे आस्तै 4 दिनें दे जापान दौरे पर गेदे न। उत्थें द्विवेदी होर जापानी सेना दे वरिष्ठ नेतृत्व कन्नै इचिगाया च स्थित रक्षा मंत्रालय च मलाटी करङन। उंदी गल्लबात भारत जापान बश्कार रक्षा सरबंधें ते सेना सैह्योग गी बढ़ावा देने पर आधारत होग। सेना प्रमुख इचिगाया च स्थित रक्षा मंत्रालय दे स्मारक पर श्रद्धांजलि देङन। उ'नेंगी जापान दी ग्राउंड सैल्फ डिफेंस फोर्स आसेआ गार्ड ऑफ ऑनर बी पेश कीता जाग। नशे दी कबैतू उप्पर रोक लाने लेई भारती फौज आसेआ बन्ने आह्ले जिले राजौरी च कब्जा रेखा दे लागै आह्ले कैरी ग्रां च जागरूकता मुहिम चलाई गेई। इस जागरूकता मुहिम दा मकसद मकामी लोकें, टकोह्दा करियै नौजवानें, विद्यार्थियें गी नशे दी माड़ी लत्त ते एह्दे कन्नै होने आह्ले नुकसान दे बारे च जागरूक करना हा। एह्दे अलावा नशे दी रोकथाम ते कन्नो-कन्नी नशे दी मार झल्ला'रदे लोकें दे पुनर्वास बारै बी जानकारी दित्ती गेई। इस मौके पर इक जागरूकता रैली बी कड्ढी गेई, जेह्ड़ी कैरी स्कूल थमां शुरू होइयै बीडीओ ब्लाक तोड़ी गेई। बड़ी बद्ध गिनतरी च स्कूली बच्चें इस रैली च हिस्सा लेआ ते उ'नें नशे दी रोकथाम ते एह्दे कन्नै होने आह्ले माड़े असर बारै लिखे दे नारे आह्लियां तख्तियां हत्थै च फगड़ी दियां हियां। का धन्यवाद करना चाहता हूँ, जिन्होंने हमें इस दिन के बारे में बहुत कुछ बताया, हमें इस चीज़ से अवेयर किया। और मैं चाहूँगा कि जो आज का दिन था, मैं इसे यहीं तक सीमित नहीं रखूँ, मैं अपनी पूरी सोसाइटी में भी इस बात को बताऊँ। और इन्होंने हमें इससे आज ही नहीं, हमें इन्होंने पहले का बताया हुआ था, हमने एक पेंटिंग भी तैयार की। ये आर्मी का कैंपेन था, तो हमें इधर बहुत कुछ सिखाया गया। ड्रग्स के अब्यूज़ के बारे में बताया गया, ड्रग्स के कितने ज़्यादा अब्यूज़ हैं हमारी लाइफ पे, वो कितना ज़्यादा इफेक्ट करते हैं। अब जैसे कि हम अल्कोहल कंज्यूम करते हैं, वो हमारा सीधा लंग्स पे, लिवर पे इफेक्ट करता है, और स्मोकिंग से हमारे लिवर पे, लंग्स पे इफेक्ट होता है। उधमपुर दे सरकारी मैडिकल कालेज च इस ब'रे आह्ले सत्र लेई एमबीबीएस दा दूआ बैच शुरू होई गेआ। इस मौके पर मैडिकल कालेज दे प्रिंसिपल डाक्टर मृत्युंजय होरें आखेआ जे सरकार आसेआ सेह्त खेतर दे विकास लेई केईं गैईं पुट्टियां जा'रदियां न ते सेह्त सुविधाएं गी मते लोकें तोड़ी पजाने ते इसी होर उबड़ा चुक्कने लेई जम्मू कश्मीर सरकार आसेआ बी केईं गैईं पुट्टियां जा'रदियां न। Some of you may be having your siblings who have done this, but the sacrifices made by I request the heads of departments. केंद्रीय सरकार का एक प्रयास था कि हर डिस्ट्रिक्ट में एक मेडिकल कॉलेज हो और हमारे प्रधानमंत्री जी की कांस्टेंट सपोर्ट और सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम के तहत ये जीएमसी उधमपुर बनाया गया था। तो उसमें आज दूसरा बैच हमारा शुरू हो रहा है। नेशनल मेडिकल कमीशन की गाइडलाइंस है कि ये इनका जो बैच शुरू होता है, ये एक फाउंडेशन कोर्स के साथ शुरू हो, ताकि इनको सडनली एक धक्का ना लगे कि स्कूल से एक प्रोफेशनल कॉलेज में आए हैं तो कैसा रहेगा। उसके लिए एक फाउंडेशन कोर्स रहता है, जिसके लिए गाइडलाइंस बनी हुई है। उस हिसाब से हमारा आज फाउंडेशन कोर्स यहाँ पर शुरू हो रहा है। भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें अज्ज आखेआ जे भारत ने विश्व स्तर दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा विकसित कीता ऐ, जेह्ड़ा उच्ची सतह दा डिजिटल वित्तीय उत्पाद विकसित करने च मदद करदा ऐ। उ'नें आखेआ जे संसार च साढ़ा मुल्ख त्रीया सभनें थमां मता जीवंत स्टार्टअप इकोसिस्टम बनाने आह्ली थाह्र ऐ, जित्थै 1,40,000 थमां मते स्टार्टअप ते 100 थमां मते यूनिकॉर्न न। अज्ज नमीं दिल्ली च इक उच्ची सतह दी कांफ्रेंस RBI@90 गी संबोधित करदे होई दास होरें जोर देइयै आखेआ जे अंतर्राश्ट्री डिजिटल क्रांति आह्नने लेई दूए देशें भारत दे डिजिटल पब्लिक बुनियादी ढांचे दे अनुभव थमां फायदा लैना लोड़चदा ऐ। कृषि संरचना ते पर्यावरण च प्लास्टिक इंजीनियरिंग पर कुल भारत समन्वित अनुसंधान परियोजना पर 20मीं सालाना कार्यशाला दा अज्ज इक कार्यक्रम लोआया गेआ। एह्दे च माहिरें किट्ठे गी संबोधित करदे होई अपने विचार प्रगट कीते। उ'नें प्लास्टिक दे रिसाइकल दी जरूरत पर जोर दित्ता ते श्रोताएं गी दस्सेआ जे इस सिलसिले च मतियां गैईं पुट्टियां गेइयां न। प्रोफेसर नाजिर ए गनेई होरें वैज्ञानिकें पासेआ राश्ट्री स्तर दी कार्यशाला आयोजित करने दी कोशशें दी सराहना कीती ते कश्मीर स्कॉज दे प्रतिनिधियें दा स्वागत कीता। पुंछ च डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें बफलियाज मंडी फागला सिड़क दे कम्मा दा मुआयना कीता। इस मौके पर प्रधानमंत्री ग्राम शिड़क योजना दे कार्यकारी इंजीनियर होरें इस सड़का दे कम्मा दे बारे च उ'नेंगी जानकारी दित्ती। उ'नें दस्सेआ जे कोई 63 किलोमीटर लम्मी इस सड़का दे मते सारे हिस्से दा कम्म पूरा करी लैता गेदा ऐ ते बकाया कम्म तौले गै पूरा करी लैने दी मेद ऐ। डीसी होरें सरबंधत अधिकारियें गी आखेआ जे ओह् तौले शा तौले सड़क बनाने दा कम्म पूरा करन तां जे लोकें गी एह्दा बेल्ले सिर फायदा थ्होई सकै। उ'नें आखेआ जे सरकार जिले दे दूर दरेडे इलाकें तोड़ी बेहतर सड़क राबता पजाने लेई विकास कम्में दी लगातार तेज कन्नै कम्म करा'रदी ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार। दूरदर्शन ལས་བརྒྱུད་དེ་ཕོ་མོ་ནི་སྒྲིག་རིམ་གཟིགས་མཁན་ལྷན་རྒྱས་ལ་ཇུ་ལེ། དེ་རིང་ཕོ་མོ་ནི་སྒྲིག་རིམ་མི་ནང་ང་ཞའི་སྐྱོར་ཞུས་ཏེ་ཡོད། Social and Tribal Welfare Development Office དེ་ནས་སྐུ་ཞབས་